ओए, मन्नै तेरी के कही? मानै कोन्या तू मेरी? एक भी ना मानै। के बात होगी बाबू? अरे के बात होगी? इन्हें 50 बार समझा लिया मन्नै अक ना बात करे उस टिंगर तै, अर फेर बात करे है। तो बाबू कौन सा गुनाह कर दिया? रिश्ता तो हमने तय करया था ना। रिश्ता करया, रिश्ता तोड़ दिया ना मन्नै। तो बाबू, इसमें इसकी के गलती है? पहले तो ये बात करा करती अगली रिश्ता होए पीछे। और बाबू एकदम से क्यूकर बात करनी छोड़ मतलब सारे की एक बात है, हैं? तो मेरी बाबू, एक बात बताओ, रिश्ता तोड़न की कोई वजह भी तो चाहिए। वजह है, वो घटिया है, गिरेड़े माणस है। हमने के बेरा बाबू वे घटिया, तम मिल के आए हो कदे? किसी ने कह दिया आप तो आप मान गए? मन्नै 60 दिवाली खा रखी है, मैं माणस नै 1 मिनट में पछाण लूं किसा किसा नहीं, अर मन्नै उनका बेरा लाग रहा। छोरी। तो बाबू, 5 महीने तक मैं भी बात करण लाग रही हूँ उससे, मन्नै भी बेरा वो किसा है। जबान नै लगाम दे ले, ना काट के उरे दाब दूंगा, ठीक सै? ना ही मानती तो कर दो ना उससे गेल इसका ब्याह। सारी तो हमने वो भी और कितना करना है ब्याह बाबू, मेरी खुशी तो कर दोगे तो क्या हो जाएगा? कहने का मतलब तन्नै मौत का कुआं में अपना आप धक्का दूं, हैं? बाबू, उसमें तो मेरी खुशी है तो कोई दिक्कत ना है, कर दो मेरा। चाहे जांदे मर जिए उड़ै। क्यों मर जाऊंगी बाबू? और के? वो मैंने खुद चुप! और मेरी बात सुन रे, इस बहू नै कोन डांट सके तू, खड़्या खड़्या सुण ले रहा। के बोला बुट? तो गलत थोड़ी ना कहूँ बाबू, सही कहूँ, उसे रोण लाग रे। कहने का मतलब सही तू कहे और हम गलत कहवां हां। तो बाबू कहे तो करवा दे ने, जद अगली खुश है। बाबू, तम दूसरे की बात पे क्यों भरोसा करो हो? दुनिया जलती बुझती रिश्ता खराब करवाने ती कुछ भी कह सके है। अर जे किमे गलतफहमी हुई तो बाबू उड़ै जाके क्लियर कर लियो अपने। भाभी, कोना आवे बाबू को समझ में, चाहे कितनी समझा लो। और बाबू, मेरी बात सुन लो, जब मेरा ब्याह होवेगा ना तो उससे गेल्या होवेगा ना, और किससे गेल्या नहीं। काट के दाब दूंगा, जाके सांस भी काट दिया, समझ गई? मार दो बाबू, मंजूर है मेरा मरना, पर किसी और के नाम का सिंदूर अपनी मांग में भरना नहीं। बाबू। इतनी बड़ी होगी तू, बाबू कैसे भी बोलेगी? मेरी बात सुन, तेरी भरवा दूंगा मांग। इधर मिल। अरे तू क्यों ना ले? के बीच में बोलण लाग किसे? के करां बाबू? मेरे भाई बलवान का फोन आया था, तन्नै ठाया क्यां तै कोनी? क्यूकर ठाऊं? ले हर आगे पाछे खुला बारम लाग जा, कहने बोल्या, "बिकवा दे, बिकवा दे।" ये गोज में ले रहा हूँ मैं गाहक। फिर कुछ जवाब तो दे देंदा, वा ताजी ब्याही है, अपनी नै और किते बेच लेने को भाई, कोन्या कोई फंस्या। बेच लेगा, कितना मौसम खराब हो रहा है, बूंदा में भीजदा कौन जागा, और के म्हारे इतनी आंट। माँ, आज फिर कोन्या आया वो हरीश? न्यू कद तक काम चलेगा? के करां बेबे, हरीश नै तो इसा लागै अपनी जिंदगी खराब करण लाग रह्या है। जिस दिन तै यो रिश्ता टूट्या है ना, उस दिन तै घूंट घांट लेण लाग गया, अर ना न्यू टेम बेटेम आवा घरां भी। घूंट भी लेण लाग गया? और बाबू, आपनै बेरा ही कोन्या इतनी। बेबे, मन्नै तो कोन बेरा, ना मेरे ताई किसी नै बताई, ना मेरे आगै पी के नै कोई ढबा आया। रिश्ता टूटा था उसी दिन का पीवे है। मैं तो न्यू कहूँ, जिसनै यो रिश्ता तुड़वाया उनका नाश जा। चढ़दी बेल नै कौन काट्या करे है? कोई तो ऊपर ए चढ़ा करे, रिश्ते करवा करे है, पर म्हारा पड़ोस तो जमा जड़ तै जाणा है। कती हमनै बसदे नै अर खांदे कमांदे नै देख कर राजी कोन्या। अरे शक तो मेरे भी है, फिर इब्बे पूरा नाम आ लेण दे आगे, जब बताऊंगा उनदी। शर्म नहीं आई बेशर्मां नै। सारा न्यू होया करे माँ, आजकल तो गाम के नाम भी ना बताते, किस गाम में रिश्ता होया है, और थमने सारे गाम में गा दी। सही कहे बेटी, गलती म्हारी ए रहगी। बेटी, जब बता तेरी माँ कोन डटदी, मन्नै इस ताई शुरू में समझाई थी, माँ किसे आगे भाळ ना दिए। और आजकल तो लोगां नै बेरा पड़ते अलग ढूंढे मजा ले, बना आगे, और उड़ै जाके ठूस मारे आवे हैं। गलती म्हारे छोरे की भी है। अगर रिश्ता का जिकरा चालदे के साथ लेके फोन नंबर और आधी आधी रात ताईं फोन पर बतला जा करदा। इब उसमें मोह ममता ही पड़गी, न्यू होगी थी, न्यू के बेरा था कि रिश्ता टूट जाएगा, न्यू ए थी, अक भाई ब्याह तो होणा ही है, हैं, इब ना तो रोटी खांदा और न्यू ए दुखी सा रहा जा है। कोई बात नहीं, बाळक सै, समझा दे। और किते हाथ पा मारे, और के बसाओ मारे। इब न्यू बता, जब पहले मेरे तै बता दे ना, अक माँ न्यू अर न्यू बात है, तो मैं हाथ पां जोड़ कर ली आंदी। इब न्यू ता खड़े पां मैं किसके आगे झोली फैलाऊं, हैं? किसकी छोरी नै मांग के ल्याऊं इब? इब के करवा देगी माँ दोबारा? जब तो तन्नै भी ना सोची, एक दूसरे तै नंबर दवा दिए। ए जी, मन्नै कुण सी भूंडी करी थी? मन्नै भी नंबर न्यू ए दुआ था, अक मेरा बेटा बातचीत करेगा, राजी रह जाएंगे और एक दूसरे नै जान पहचान लेंगे। ठीक सै, भुगत ले इब। पहली भी कहेगा ना तो मेरी कदे पहली सुणी, और ना ही सुण दे। इब तो आप भुगतेगी। इब रिश्ता टूट गया, इब सारे जणे मेरा ही कसूर काढे हैं। इब तो जो कुछ होणा था हो लिया। वो छोरा आवे ना, तो उसनै माड़ा करड़ा धमका दिए। अक न्यू भाई या घूंट घांट ना लिया कर। आप समझा दूंगा, घणी सोच ना कर, और दाऊ सुथरी ढाल समझाऊंगा। न्यू क्यों मानना है? आगे तो मैं बेइज्जती कराओगा म्हारी तो। ले बेटी। बेइज्जती होण में तो के कसर रही है, सारे तो रिश्तेदारां ने बेरा लाग लिया था अक इसका रिश्ता हो गया। हाँ, अरे वो ही बात सै, अक मजाक और करेंगे, पूछेंगे जिब। तेरी माँ बापू की के बसाव है? के बसाणी थी, कर्मां का खेल है सारा। असल तो वा पल्ला ए कोनी पकड़ रही थी इसका। जब पल्ला पकड़ री होंदी ना, तो लोग चाहे कितनी ए भांजी मार ल्यो, जो पल्ला पकड़ रही है, वा आके रहेगी। कोन्या, फूस मारनी घणी आगे चल रहे हैं, बसांती कोन्या उसका। हांडैं लंगुआड़े के रखा, कहे के घर में कुआरे पड़े हैं। Our new सोचा इनका यू भी ब्याह होगा, अर दूसरे का भी रिश्ता हो गया। अरे इसका भाग में होगी तो और आ जाएगी। कर दे, इतनी थोम हो रही है। करदे खांद्यां ने कोई देख कर राजी कोन्या, अर म्हारा पड़ोस तो सही जड़ जाणा। सब बह गई इसी हो। के सुख पावांगे फिर म्हारे गेल्या न्यू करके ना। जो दूसरे ही बेल काट्या है, उसकी खुद की कट्या। मन्ने के रखा है, बालकां की बात करवा राखी है मेरी, मखा रिश्तेदारियां में है छोरी, अर जब सूत बन गया ना, तो करवा दूंगी, पर मैं इब तो ये बात से नाटे जाऊंगी, म्हारे के लाग गए सुसरे। तू पागल हो रही के? बाबू आगे बोलण की के जरूरत थी? तेरा बाबू ठीक करे था के? बराबर की छोरी के ऊपर हाथ ठावे, या के अच्छी बात सै? कोई बाहर का देखेगा तो के कहेगा? बड्डा स्याणा है घर में, अरे मार दिया तो क्या हो गया? नू थोड़ी ना मारया करे, अगली कहण लाग रही, मैं तो उससे गेल ब्याह करूंगी, चाहे मैं मरूं चाहे जीऊं। तो क्यां तै ना मानता बाबू? और बाबू की तो पसंद होगा वो छोरा। पहले तो बड़ा कहवै था, नौकरी लाग रहा है, अच्छे घर का है, बढ़िया घर बार है, सब किमे ठीक सै, मेरी छोरी राज करेगी, इब क्या हो गया? एक बात बता स्याणी, माँ के मरया पाछे बाबू ने घर संभाला है, तो खुद की छोरी खातर कोई गलत कदम ना उठावे, ठीक है? मैं तो या चीज मानू, पर वा ना मानती, उन्हें कौन समझाओगा? अगली तो रो रो का बुरा हाल कर रही थी, और मानने ना तैयार हो थी। मान जाएगी, ठीक है, ना मानेगी तो बाबू आप संभाल लेगा। सही सै, तम भी बाबू के ऊपर छोड़ दो सब किमे, भाई सो उसके बड्डे, उसने समझा सको हो, या फिर बाबू ने समझा सको हो, किमे तो एक्शन ल्यो, नू बैठे बैठे काम कोन चले। समझाई थी मन्ने, ठीक है, वा तो नू कह ब्याह करूंगी, इब मैं बाबू तै ऊपर होकर थोड़ी कर सकूं किमे। तो कम से कम उसका साथ ही दे दो। बाबू ने समझाओगे ना तो बाबू मानेगा, उसका एक तो छोरा, जे उससे की ना मानेगा तो और किसकी मानेगा? वो सुणन में आई थी, दारू दूरू पी के बेरा ना के, इस मारी टाल करी रिश्ता की। अच्छा, सुणन में आई थी, मतलब किसी ने कही आके, और बाबू ने वा चीज मान ली। देख्या उड़े जाके ना वो छोरा, या उनके घर क्यां तै किसी तै बात करी हो। बाबू ने करी होगी, ठीक है, किससे घणी चौधर के फार्म ना भरे। ठीक सै, थारे घर की भलाई सोचूं ना तो मैं ही चौधर के फार्म भरूं, तो क्यां तै आके बैठा है मेरे धोरे, चला जा अपने बाप धोरे। मैं तो बूझूं था, तेरा बोलना ठीक था क्या बठे? ठीक कहूं थी मैं भी तो। ना बोला बठे। मार दो छोरी ने गेटवा बीच के ने, नू तो थारे शांति पड़े कोनी दोनुआं के। छोरी का तो मन्ने बेरा कोनी, जब तू नू चपर चपर बोलेगी ना तो तू पिटेगी। बस या आया हुआ थमने, और तो किमे आता कोन्या, किमे भी बात हो चाहे घर की लुगाई पै हाथ ठा दो, है ना? तू खड़ी हो ले, एक गिलास पानी लिया, चपर चपर बोलण लाग री। कोन्या दूं पानी, अपना उठ कर पी ले, जे मेरी ना सुनकर राजी तो। घणे उल्टे जवाब दिए ना, काट दूंगा घर ते। माँ, भाभी, माँ, बाबू। हरीश, अरे यू क्या करया? तो फिर ब्याह तो करना ही था बाबू, ब्याह करया है, और क्या करया है? के ब्याह करया है? सारा बेइज्जती करवा के नी बोल, टीसन फिर लिया तू। इनके घर के किमे राजी है कि ना है? ये क्या ना गलत? बाबू, हमने कोर्ट मैरिज करी है। Court marriage? बापू, क्यां तै मारण लाग रहे हो इसके? बेटी, डट जा एक बै तू। मैं नाट्या था नी, अक नहीं ल्याणी वा। साबत गाम में बेइज्जती कराया, फिर तू इसने लिया। क्या हो गया जिब? लिया आया, एक दूसरे से प्यार करया करदे। जिब रिश्ता तो हमने पक्का करे रखा था, फूंक मारन यही खड़े खड़े देखो। और जब घर के राजी होंदे इनके, तो भी तो इस घर में आनी थी। इब नाराजगी में आ गई तो के बात होगी, या राजी रही, मैं राजी रहा। अरे फिर म्हारी तो बेइज्जती होगी, सारा गांव में डूंडी पिट ली, उल्टा फिर तू इसने घर में कि मैं बाड़ लिया। बेइज्जती की बात आ रही है, खामखा की बात ना करे बाबू, गांव वाले खाण ने कोन देवे। न्यू बता, रिश्ता टूटे पाछे तने बेरा अर इसकी के हालत होगी थी? आधी हाण रोटी भी ना खावा था। मैं माँ हूँ, मेरी आत्मा रोया करती। तू तो खा के रोटी सो जा करता जाके बैठक में, एक बार भी नू ना पूछा था छोरे रोटी खाई कि ना खाई। घर बसदा ने देख कर राजी कोन्या तू। अरे खुश तो मैं भी हूँ अपना बेटा घर बसदा देख कने। अरे जो बालक अपना घर क्यां तै ऊपर होके ब्याह करे ना, उसका ढूंढ नहीं बस्या करदा। किसी बात करण लाग रहा है? तन्ने तो खुश होकर आशीर्वाद देना चाहिए बालकां तै, और तू बददुआ देण लाग रहा है। दे रख्या आशीर्वाद, मैं इनके इस रिश्ते तै खुश नहीं हूँ। तू ना रो, हम सां खुश। चल बेटी भीतर चल पूनम, हम राजी सां। अरे दो दिन का छो सै तेरे बाबू का, आप मन जागा। चलो ठीक हो गया। ओह, आज तो बारिश कोना रुक रही। मैं न्यू कहूँ, आऊं था ना, रास्ते में गाड़ी भी बंद होई खड़ी थी कईयां की। मैं तो मूसा आया हूँ, अपनी आली तो बंद होई नहीं। राम राम बोले, घर ले लिया, इब लत्ते बदल के आया है। किसे सीले चूल्हे बैठी है? अरे मौसम बढ़िया हो रहा है, किमे पकोड़े सकोड़े, किमे चाय वाय, किमे तो बनावे है, तू मुंह फुलाए बैठी, कोई बात सै? अरे किमे ल्याणा था तो मेरे धोरै फोन कर दे है। हाँ, हाँ, थमने तो बस काम तै मतलब है, नू तो बेरा ही नहीं होंदा घर में चाल के रहा है। जब तै हरीश बहू लेके आया है ना, बाबू बाहर जा रहा घर तै, अर बड़ नहीं लिया है। हरीश बहू लेके आया है, बाबू घर में नहीं बड़ लिया। अरे कोड भर में का प्रथा कर लिया उसने, ब्याह कोई सा गुड्डा गुड़िया खेल थोड़ी ना हो है, पल्ला पकड़्या अर घर में बाड़ दी ल्याके। ब्याह करेंगे, सुथरे ढाल करेंगे, वो छोरी चारी देखेंगे, हैं, बारात लेके जाएंगे, हलवाइयां ने बुला। सारा सौदा हो लिया, घर ने ध्यान हो तो बेरा लागे, के हो है के ना, बहू ल्या रहा है वो। बहू ल्या रहा है? अरे। अर बाबू तो खुश है कोना इस ब्याह ते। तो मैं कौन सा खुश हूँ? फिर ना खुश है तो जा। अरे तू ना भी लिकड़ जा, तेरी और कसर रह रही है। घाट बोल्या करे, एक तो दिमाग ने सेंटर में रख्या करे, नू देख्या करे, किस माणस आगे के बोलना, तेरा लोग हूँ मैं। या बात तो सोचते कोनी। चल कोई ना, लिया है लिया, इब रह लेंगे शांति ते। कै दिन हो गए थे वो छोरे ने घरां बड़े। पहली बात तो बड़ा बहू लेके गलत आया। अर जै किसी ने पसंद करे था तो म्हारा मुंह माथा फूकना चाहिए था। तो कोई मतलब थोड़ी ना होया। अरे हमने सारी ढाल की उसते आजादी दे रखी है, किमे काम उस पर करवाते नहीं, तो यो म्हारे जज्बातां गेल खेलेगा के, म्हारी इज्जत की इसी तिसी करेगा के? अच्छा, उसका रिश्ता टूटा था जब तू कोई ना बोला इस बारे में? के बोला है? रोवां बैठ के। रिश्ता बनने ते पहले टूट गया, बता के दुख मनावे। फिर अगले बात करा करते, और किसे ना लाया, उसे ने लाया है अगला। अच्छा, उसे ने लाया है। सुन्ना होके क्यां ते बैठ गया, ठीक है तो हो गया, अगला बहू ले आया, ना किमे खर्चा लग गया ना और किमे। तेरी मैं जाड़ पे मारूंगा। अरे इसे प्रथे ते तो बढ़िया ना हम खर्चा ही ला लें। अरे जिस छोरी गेल्या हमने रिश्ता तोड़्या, उसने यो घर में बाड़ ली, ये तो गलत बात है ना। हम तो जींदे जी मार दिए, के वजूद रह गया हमारा? गाम राम थमने खाण ने कोना दे के जा, एक दिन रोड पे बैठ के देख लो, आपे बेरा पाट जा कौन जात पूछेगा कौन ना। हरीश कित सै? आराम ते सो जा, जो होया है ना उसने कबूल करना सीख लो। मैं करूंगा इनते बात, अर अपने हिसाब ते करूंगा। ऊपर है तो जा, और आइए ना फिर आड़े, चला जाइए तू भी अपने बाप की ढाल बाहरे। लो, रोटी खा ले। रोटी खा लिया ना, भूख भी थोड़ी लग गई। अरे लुगाई समझा करे मर्द माणस ने, पर तन्ने के भांडण ते फुर्सत कोनी। देख्या करे के चाल रहे के भीतरले में। अरे घर में ओड़ बड़ी महाभारत हो ली, इब भी नखरा नाक पे इसके। किसी लुगाई है बेरा नहीं भाई। इतना भुंडा मुंह क्यों बना लिया? तेरे वर्गा मुंह तो बाबू बनाए नहीं रहा था, तन्ने बाबू ते ही फालतू बना लिया। तो और के करूँ जी, थमने देख्या कोन्या आंदे ही किस तरह स्वागत होया है अपना। बावली, तो किमे भी ना होया, मन को घणी टेक रहेगी। बाबू तो जूती काढ के मार दे रे, फिर के कर ले रे तू? या के बात हुई? बराबर। मेरे गेल तो यो हादसा रोज होवे है। क्यों? क्यों के थी? मैं तो बाबू की इस कान में सुन के इसमें काढ दिया करूं। तो कोना गौर करया करूं। ठीक सै, हर बाप बेटा की होया करे थोड़ी बहुत, पर नू थप्पड़ मारना कौन सा तुक बना है? अरे, माँ बाप का एक अलग हिसाब होवे है, उनका क्रोध में प्यार छिपा हुआ है, समझ इस बात ने। वो तो ठीक सै, पर जे घर के अपने रिश्ते ने एक्सेप्ट ना करेंगे तो? और देख, 3 दिन नहीं, 4 दिन मान ले तू, 4 दिन पाछे सब सौदा सेट सै। बाबू मान जाएगा? मान्या बैठा जा बाबू तो, आदत फालतू इब्बे मान गया, देखा कोनी बाहर लिकड़ गया। जै ना माने तो तू अर मैं पावां अर गाल में पड़े। अरे वो संजय भाई साहब ना देखे वे। उसका कोई चक्कर ना है, बराबर का हकदार हूँ मैं भी इस घर में, वो के मेरे ऊपर लाट साहब लग रहा है। हाँ, या बात तो सही कहो हो। बस तो फिर, अरे उसकी मैं चालने भी ना दिया करूँ, घणे संजय पंजय देखूं ढाल के मैं। और बावली, अच्छे गढ़ जी साले, आंसू सो रहा अपने बस। ठीक है ना? वो तो ठीक है। हाँ, ये थोड़ा हाँ किमे रौनक सी आई चेहरा पे सी है जी। मेरे तो नू होगी, तू ये ब्याह करके राजी कोनी, मेरे तो तेरे पछतावा हो गया। किसी बात कर रहे हो, अपनी अपनी सुनाए जाओगे, मेरी ना भी देख सुनाओगे। स्याणी, पहले हम तो ना मानू, अपनी लव मैरिज हुई है, पर इसका मतलब यो कोनी खुद खुद भोंके जा रहे हो। तने थोबड़ा ऐसा बनाए रख्या था, 12 बज रहे थे तेरे मुंह पे, मैं कहते तू ये राजी ना हो, मेरे तो ब्याह करके ना। राजी ना हूँ बावला, तने बेरा कोनी, इस ब्याह खातर तो कितने पापड़ बेले हैं। पापड़ तन्ने बेले हैं, तेरे घर के तो राजी कोनी हुए तेरे पे, वो तो भी नाराज हैं, उनका के राह घाट घाल लगी पे। राह घाट के घालना सै, जब उस घर तै पाँव ठा के आई गई, तो वापस मुड़ के जाण का तो सवाल पैदा ना होता। अब जीना भी इसे घर में है और मरना भी इसे घर में। मरण का जिक्रा ना करे, देख स्याणी, मुश्किल तै तो खुशी आई है घर में, बता। जमा कती दम खुशी खुशी जीवन जीवांगे एक दूसरा गेल। ठीक है। किसका फोन आवे है? हाँ भाई, अरे तो फिर के बात होगी, पार्टी नै मैं नाट्या थोड़ा हूँ। हाँ, हाँ, अरे गेर दूंगा ऑनलाइन, थाम इतना प्रोग्राम जमाओ, आऊँ हूँ मैं। ठीक। किसका फोन था? के प्रोग्राम जमाओ मतलब? अरे, वो खाण पीण का मंगवाया है किमे, ब्याह का बेरा पट गया दोस्तां नै, पार्टी तो लेंगे। तो इब्बे जाणा जरूरी है के? काल दिन में दे दियो पार्टी, पर रात नै पार्टी करोगे? संगरे खड़े हैं, आड़े आ लेंगे मलंग। ठीक है, ऐसा काम सुन, तू बैठ। मन्नै तो न्यू अच्छा लागता कोनी, और घर के भी फिर सवाल पूछेंगे। रहण दो ना, काल कर लियो पार्टी। घर के ही तो तू टेंशन ना ले, इनके जितने भी सवाल है ना, सबके जवाब मेरे धोरै हैं। तो तावले आ जाइयो फिर। यो गया यार, यो है, टेंशन क्यों मानना है तू स्याणी, बता। आ जाओ जी। मैं तो आ गया, तन्नै के करया है? किसे की इज्जत तै खेलणा तेरे तै सीखा है। शर्म तो कोनी आई होगी, हैं? बेटी नै भजा के नै अर घरां बाड़ ली, छोरे की बहू बणा ली। मेरे कानी लखा, के बात? बहू मान के बैठ गया, फेरे लेके ल्याया था, बरात ले गया था। चौधरी साहब, घणा शर्मिंदा ना करो। तू शर्मिंदा है? वाह रे वाह, दोगला आदमी। एक बात बताऊं, जो माणस नजरां में नजर मिला के बात नहीं करे, उसका कदे विश्वास नहीं करना चाहिए। अर मन्नै तेरे ऊपर विश्वास करया था, तन्नै मेरे तै एक बात कही थी कि चौधरी साहब, तन्नै या रिश्तेदारी पसंद नहीं ना, तो मेरे छोरे नै मैं डांटूंगा। न्यू डांट्या के छोरा तन्नै? खड़्या हो अर नजर तै नजर मिला मेरे तै। एक बाप हूँ, मेरा भीतरला रोवै है। भरे गाम में कोई मन्नै बोलण कोनी देंदा। लोग बेरा के कहैं? सुण, अगर सुण सकै तो। लोग न्यू कहैं, पवन तेरे पै छोरी ब्याही कोनी गई, रपिये बचाण के मारे नै तन्नै छोरी भजाई है। चौधरी साहब, किसी बात करो, तेरी इज्जत अर म्हारी इज्जत को अलग अलग है? के कहै? अलग अलग कोनी? आज तो कर दी ना, तेरे गेल रिश्तेदारी करी थी मन्नै, अर वो मनहूस दिन मैं कद्दे भी कोनी भूलूं। एक बात बताऊं, जै तेरी जगह कोई और होंदा ना, तो टुकड़े टुकड़े कर दूं या खुद हो जाऊं। आज उरै आया हूं ना पां ठा के, बळदा आया हूं दूर तै, गली में तै नीची नजर करके नै, किसे की हिम्मत कोनी होया करदी कि मेरी आंख्यां में आंख मिला के बात कर सकै। आज मैं खुद आंख बचांदा हूं लोगां तै। अर चौधरी साहब, एक बात और सुण ले मेरी ध्यान तै, आज तन्नै बददुआ दे के जाऊं हूं कि जिंदगी में कदे भी खुश नहीं रहेगा। चौधरी साहब, हाथ जोड़ूं, या बददुआ ना दो, इसे बाळक तेरे अर इसे मेरे। चौधरी साहब, मेरी बेटी नै गलती कर दी थी, तू बड्डा स्याणा माणस था, उस गलती नै सुधार सकै था, उसनै घरां लेके आ सकै था नै, है ना? मगर तू क्यों आओगा? तेरे तो घी के चसे थे, तू चाहवै था कि इस पवन खरबड़े की आंख्यां में आंसू देखूं, अर वे तन्नै ल्या दिए। अरे एक बात तो सुण ले, जै कोई बात हो जा तो मेरे दरबार पर नहीं आओगा, मैं नहीं आऊंगा तेरे। ठीक है चौधरी साहब, आप कुछ भी कहो, इसमें मेरा ना तो कोए खोट। चुप! और ना मैं। खूब खोट सै तेरा, मैं है तू, तेरे घी के चसे हैं अर तेरी बीरबानी के, अर तेरे बेटे नै तो छाती मार मार के कही है, अक बोले ब्याही नहीं ना तो भजा लेगे। या बात कोड बड़ी है, न्यू बेरा होगा, इतनी तो समझ होगी मेरे ख्याल में, इतना बावळा कोनी। ठीक है जी, आप कुछ भी कह सको, आपकी सारी उठनी पड़ेंगी। क्यों, मैं एक लड़का बाप होण तै मजबूर हूँ। राम राम जी। बाबू, यार, आधा बोल्या भी कोनी मेरे तै तो। राम राम करी थी, खोए का हाथ मार के गया है। बेटा, क्या न बोला था? तेरे बाबू की इज्जत तारे कन गा है। इतनी सुणा गया, इतनी सुणा गया, आज तक मैंने किसी की भी नहीं सुनी। बाबू, असल में ना, गलती जब अपनी हो ना, तो लोग सुणाया ए करें। इब हरीश नै या गलती कर दी, भुगतणी तो हमनै पड़ेगी। जै यो म्हारा साला यो कदम ना ठावै, तो किसकी मजाल थी घरां आके कोई बेइज्जती कर जा, सुणा जा, हैं? अरे, तेरा बाबू किस आदमी था, गाम में कितनी इज्जत थी। इज्जत? मैं न्यू कहूँ, राम राम की तूड़ी उड्या करती जब गाल में जाया करता। इस लोरा नै मेरी सारी इज्जत खराब कर दी। के बेरा के के सुणावेगा, कान बोच के बैठा रहा, मेरा मुंह में शब्द नहीं, मैं उसकी किमे उल्टा जवाब दे दूं। और किसे नै साची कही है, अक नुगरा माणस आंख बदल जा, समझणिया की मरो सै। हम समझदार हैं, इस मारे समझ कर चुप रहणा पड़ेगा बाबू। बेटा, कहणा तो बड़ा आसान है, अर दूसरे की सुण के चुप रहणा बहुत बड़ी मुश्किल की बात है। बाबू, कोई बात कोनी। अर उसकी भी बात किते न किते ठीक ए थी, उसका गुस्सा जायज था। वो भी एक बेटी का बाप सै, अर जिसकी बेटी गेल्या ऐसा काम हो जा, वा घर तै पां ठा जा, अर उस छोरे गेल्या ठा जा जिस गेल्या रिश्ता कर रख्या था, अर अगले नै रिश्ता तोड़ रख्या, तो बाबू छो उठणा लाजमी है। वो भी अपणी इज्जत कै लखा के, भीतर भीतर रो के, फूक के, भीतां में टक्कर मार के, जब आया होगा अड़ै, अर तेरे आगे बोल गया कि मैं अपणा बफा राह काढ़ गया, तो बाबू इसमें इतना गिला मानने की कोई जरूरत कोनी। भाई बेटा, चाहे गिला माने अर चाहे ना माने, अर तो हमने तो उसकी सारी उठानी पड़ेंगी। हाँ, तो उसकै भी तो लखा के देख एक बै, उसकी जगह पे अपने आप नै धर के देख। म्हारा तो मान ले चल छोरा है था, जब म्हारी छोरी गेल्या यो काम हो जाए। भाई, हम भी अगले नै सौ बात बतावांगे। बताओगे ना? हाँ। तो फिर इसकी भी बात किते न किते ठीक थी बाबू। अगला छो में था, गुस्से में था, अर बेटी नै गलत काम कर रख्या था, इस मारे कह गया, कोई बात ना। अर न्यू सुणी है मन्नै तो थारे तै अक सुणनिया बाध होया करे। बेटा, या तो बड्डे बुड्ढे कदे दे कंधे आए। एक चुप सोया ना रह, आज तू चुप रह गया ना, काल नै मन मानै समय का फेरा इसा लागै, अक अपने आप पर जुबान बंद हो जा। भाई, मन मानै तड़कै रिश्तेदारी बणेगी या 2 साल में, 4 साल में आपस में आण जाण तो होगा। ये तो नया नया काम है। कोई बात ना, बैठ तू, ले मैं चा बणाऊं। फिर बाकी बेटा, इस तेरी इसनै मेरी बेइज्जती भी नहीं करवा दी। कोई बात ना। मेरी बसाई तो ठा दिया नादान बुद्धि में इसनै यो काम। होक्का भर दूं? हाँ, भर लिया बेटा। अच्छा। मार लिया ले दो दो घूंट। इसमें के हो रहा है? एक और यानी नाटक आला बेरा नी कौन सा चैनल है, ये और हो रहा वहाँ जा रहे के। माँ। हाँ बेटा। थारा बेटा घर नै ना आया है। फिर इतनी भड़क क्यों ले रही है? आ जाएगा। माँ, कल रात का गयोड़ा है। बेटी, वो इसा लापरवाह है, अर उसके दोस्त की बेबे का ब्याह है। मन्नै इसा लागै वो सामान न्यू कहते एक उड़ै तै ब्याणी तै सामान ल्याऊंगे, हो सकै उनके गेल्यां चल्या गया हो सामान दुवाण। पर माँ, इस बात का जिक्र तो उनने मेरे आगे ना करया। वे तो मेरे तै न्यू कह के गए थे, अक यार दोस्तां तै ब्याह की पार्टी दे के आऊँ हूँ। ठीक कह बेटी तू, मेरे दिमाग तै उतर गई। उसकी बेबे का ब्याह तो कई दिन पाछे है और वो पार्टी देण जा रहा होगा पक्का। तो माँ, इसी कौन सी पार्टी हुआ करे? काल रात का घर तै लिकड़ोड़ा, आज रात तै भी घर नै ना बड़या है। पार्टी मानूं सब करे है, पर थोड़ी बहुत देर की होया करे, घंटा 2 घंटा की। फोन फान करके देख्या तन्नै? माँ, कई बार कर लिया, जब भी तो जी घबरा रहा है मेरा। घंटी जावै है कि ठाता है कोन्या? घंटी जाण लाग रही है माँ, ठांदा कोनी। ए बेबे, वो इतना लापरवाह है, के बेरा वही बात सै, वो चार्ज ना हो रहा और कट जांदा होगा। मन्नै तो बेरा ना बेटी, मेरा जाम्या है। माँ, तू भड़क ना ले, आ जाएगा। ब्याह तै पहले तो वो नू ना करया करता, एक फोन भी जे मैं करया करती ना तो तुरंत करया करता। तो वो ब्याह तो पहले का बात थी, इब ब्याह हो गया थारा, ठीक है, वो नी सोचा इब ब्याह के घर में लिया, इब सारी भड़क खत्म होगी। हैं? तन्नै रोटी खाई कि नहीं खाई, न्यू बता पूनम। माँ, रोटी राटी तो मैं खा लूंगी, बस मन्नै तो उनकी चिंता होण लाग रही है। ज्यादा चिंता नहीं करया करदे, चिंता करण ना हम बैठे हाँ, और मैं मिलवाऊँ हूँ फोन, मेरे आले फोन पर तो मेरा पक्का ठा लेगा, ठीक है? हाँ, माँ। और तू बेटी जाकर रोटी खा ले। माँ, थम फोन करियो, भूल ना जाइयो। ना, ना, इब मिलवा दूंगी, मेरा फोन भीतर लाग रहा होगा, पकड़ा कर दे दे मन्नै मिला कर ना। इब लाऊं। और ले एक बार इसनै उस पर ला के जाइए, वो हरियाणवी नाटक कौन सा पावा है। ये बात नहीं आती। के टाइम हो लिया? अरे। कित जा रहे थे आप? मतलब इतना टाइम भी कोनी, माणस धोरै अगला फोन ठा के नू तो बता दो, कड़े हूँ, कड़े कोनी। मन्नै चिंता कोनी हो आपकी, नू बताओ। नया नया ब्याह होया है, थारा अता पता ही कोनी। अरे मेरी बात सुन तू, मेरा जो फोन था ना, उसकी किसी ने बैटरी बदल दी। फोन कित तै ठाऊंगा, तू बता। बैटरी बदल दी? तो फिर तो फोन बंद आना चाहिए था, पर आपका फोन पे तो घंटी जाण लाग रही थी। सच्ची सच्ची बताओ, कड़े थे आप? घंटी जावै थी? फिर तो स्याणी मन्ने लागे किसे ने फोन ने बजा दिया साला। मेरे तो बाज्या ही कोनी। आपका ए फोन सै यो, पागल मतना बणाओ। Our new बताओ, इतनी दारू क्यों पी राखी है थमने? ना, दारू कोनी पी। तो के पी राख्या है? मूत पी राख्या है? डेढ़ बियर पी थी यार, ऊंची आवाज में बात नहीं देख। तो ऊंची आवाज में बात ना करो तो आरती तारूं थारी, 3 दिन में घर में बड़े हो। चै चै पै पै सारा नशा की इसी तिसी कर दी। के बोलो हो? ठीक बोलण लग रहा हूँ मैं। लुगाई हूँ आपकी, इतना तो हक होगा मेरा। तू सोच अर इस बात ने समझ अर पाछे बोलिए। के पहले बात ने तोल, मैं तेरा आदमी हूँ। हाँ तो। और आदमी के स्यामी इतनी मतलब बीरबानी का बोलना मानता नहीं स्याणी। के किसी बात करो, लव मैरिज हुई है अपणी, के लोग लुगाई वाले टिपिकल डायलॉग देण लाग रहे हो थम। तो लव मैरिज हुई है तो के मैं तेरा गुलाम हो गया के? तो गुलाम वाली कौन सी बात है? 3 दिन नया नया ब्याह होया है अपणा, आप रात ने गायब हो गए, कोई अता पता नहीं। इब घर में बड़ रहे हो तीसरे दिन और ऊपर तै दारू पी राखी है, के मतलब समझूं मैं इन बातां का? मेरा घर, अरे मैं तो मैं किसकी हूँ फेर? हरामजादी, मैं प्यार से बात कर रहा हूँ, आराम आराम तै बतलाण लाग रहा हूँ। आप सर के ऊपर को मारै सारी बातां ने। के चाहवै तू? के सै तेरे मन में? तन्ने मेरे पे हाथ ठाया? क्यूकर कर सके है तू ये सब? कौन सा रूप दिखाण लाग रहा है तू मन्ने अपणा? ओ तेरा भला हो जा, राणी जोधा बाई है तू, मैं तेरा मार नहीं सकता। बकवास कर रहा। थम किस तरह बात करण लाग रहे हो और के हाल बणा राख्या है? अच्छा एक बात बताओ, घर क्यां ने बेरा है कि आपने दारू पी राखी है? ना, किन्ने भी नहीं बतानी। बताणा दे लुगाई। आज पहली बार पी है? हाँ, ना कर दी। कोनी बताऊं। टैटू भी ना भेज दूंगा मैं। कोनी बताऊं। हाँ। आप न्यू बताओ, पहली बार पी है कि आज तै पहले भी कदे पी है? माड़ी मोटी ले यार, मैं कोई प्रोग्राम हो ना। तो पार्टी बाजी तन्ने बेरा कराणी पड़ै है दोस्तां में बैठ के ना। हाँ, हाँ। तो फिर आपने मेरे आगे कदे जिक्रा क्यों ना करया? बाकी मैं शराबी नहीं हूँ। मैं आपने शराबी ना कहती, पर मेरे आगे कम से कम जिक्रा तो कर सके थे। मेरा बाबू और तन्ने भी पार्टी देणी थी मेरे ती। पार्टी ना देणी थी। तो जिक्र तो फिर जिबे करदा मैं, तू देवर तो। तन्ने बेरा है अपणा रिश्ता क्यों टूट्या था? इसे वजह तै, क्योंकि बाबू होर ने या बात सुणी थी, अक छोरा दारू पीवे है, सब ढाल के नशे करे है। तो और आज तन्ने वाए बात साची कर दी। हाथापाई नहीं होगी, पहले बताऊं, जी काट दूंगा मैं। अर तेरा बाप की इसी तिसी करी जाए। अरे इसके करेगा, मेरे ती दहेज में किमे दे रख्या सै, हैं? एक आम की फटकिया का बैट ती देण का नहीं होया, अलमारी कूलर उसने मेरे ती नहीं दिया। तो पूछ के पीऊंगा के मैं? अरे तो नुए पीऊंगा, रोज पीऊंगा। अर मेरे साले के गट्टे काट तो दूंगा। जब तन्ने पीणी थी तो मेरी जिंदगी खराब क्यों करी? और तेरा भाई ने बता दिए, मेरी देहल क्रॉस नहीं कर जाएंगे। वेड़े फटके भी कोना। लाश बिछा और गलती तो मन्ने कर दी, जो तेरी गेल्या ब्याह कर लिया अपने घर के खिलाफ जाके। मन्ने नहीं बेरा था तू इसा निकलेगा। मैंने सोची घर के गलत बोले है, तू सही है। किसान के मैं गलोड़ा लकड़िया, ठीक सूं सारा, तब बता मेरा खाज हो रही है। इस तै बत्ती और के बेकार निकलेगा तू। दारू कोनी नहीं पींदा, सब पीऊं माड़ी मोटी। तो तेरी उम्र होगी के दारू पीण की? मैं थोड़ी, देख स्याणी, मैं थोड़ी ज्यादा ले लूं, लिमिट ज्यादा है, क्योंकि मैं कई साल का पीऊं ना, तो थोड़ा हमारा लेवल बढ़ रहा है। इस बात ने समझ तू। और इन छोटी मोटी बात खातर रोला ना कर, तू जा। सारी बात बाबूजी खातर खाणा लगा, तू खाणा खाऊंगा बाबूजी, जा। सलाद काट ले, ये थोड़ा सा मर ले आगे ना। रुक जा। हाँ। खाणा खाणा नहीं। इब देख के करूँ मैं। मैं माँ तै बताऊँ जाके। माँ! अरे माँ! माँ के रोटी घाल के देगी, रोटी तो तन्ने देणी है। बावली तरेड़ लुगाई बता। टमाटर भी खाऊंगा मैं। गंदे आदमी, बेहूदे, नीच। अरे हरामजादे, तन्ने अपनी मर्जी तै परथा कर लिया, 7 दिन इस बहू ने ये घर में आई नहीं हुई, इब तक कम से कम ढंग तै रह ले। अरे सुधर जाए तू, पी के मूत नालियां में पड़ा रहे। आ गुंडे। घर आया था पी के भी, किसे नालियां में ना। अरे 2 दिन तक तू कित अपनी इसी तिसी करवावै था। मर्द आदमी ना सौ काम हो। मर्दा तू है, हैं? तू क्या लाग रहा है? अरे यो बाबू ने पोसेगा के? माँ के लोग ने देगा, अपनी माँ लोग ने देगा के? मार जाओ। अपना लगता नहीं ने कौन ठोकता तू? एक तो तू गलती करे और ऊपर तै तू सिर पै खेल लाग रहा है। यार इसकी इसी तिसी हो, पूछ के जाऊंगा मैं किते। मर्द यो है, हम तो कति जनानी में पैदा हो गए, हैं? ना यो बाबू मर्द है, तो ये मर्द होया है इस झुंड में। हरामजादे कुत्ते। अरे लुगाई का गुलाम तो तू है, तन्ने यो परथा अरे भाई, मान जाओ रे। अच्छा करया, अब न्यू रहूंगा और बता। देख ले इसकी जबान भी क्यूकर चल रही है। एक दे दे लगी टीम को उठा कमीन के। जिब तो न्यू समझा करते हम। ए माँ, देख, ये बोडिया की सुणन दे, के कह है? जेठ जी, गलती थारे सारां की है। थमने सारां ने मेरे ते सच छुपाया सै। जब थम शादी ते पहले ये सब बता देते, तो मैं क्यों करूँ इसकी गेल्या ब्याह? ना, गलती तो म्हारी ए है। एक गलती तै यो रिश्ता टूट गया था, भाजगी थी तान में, हने भरम होए, अब अपने घर में ठीक सै, तेरे और की तो फेरे हो जाए, इस नाम ब्याह होता, ब्याह लेना टाल हो जाए। अरे ईब इस घर में आगी, ढूंढ में आगी, ईब न्यू बता दे, ईब क्यों सापा तार रखा है? ना तो तू ए मानती अर ना यो मानता। तो मन्ने के कर दिया? मेरे ते क्यों सुनाण लाग रहे हो तुम सारे? इससे क्यों ना कहंदे? तो इससे तो कहण लाग रहे हैं, इसकी क्या हम आरती तारां हैं, बीच में तू ए बोलै है। अरे उरे नै आ बाबू एक बै। तो ये हाथ का कौन सी पुरान हो गई बात, समझाया है के? आराम से समझा। तेरा बड्डा भाई हूँ, अरे बड्डा भाई हाथ भी ठा दिया करे। क्या तो ठा देगा तू? अरे तो गलती करेगा, तने समझाऊं कोन्या के? बड्डा भाई सा राम कोन्या तू। अरे तो लक्ष्मण तो भी कोन्या, हैं? बता के डांटा, अरे या मैली ही पैर के तू सतलून हेर पतलून हेर तू खड़्या हो गया मेरे आगे, जणू ग्रीस करणी आओ। अरे शरमा ले के मैं, वो राम दा डर ले, अपना ढूंढ बसा ले, इज्जत छोड़ दे माड़ी मोटी म्हारी। अरे सिलेंडर चोर तू, 10 दिन पहले तेरी जमानत करवा के ले आया हूँ, इज्जत आला बणै तू आज, सै तेरे पल्ले। अरे तन्ने पेन पकड़न की भी सोधी है के? जमानत कराओगा तू? तेरा लगदर का गूठा लाग रहा, वकालतनामा पै भी, और जज के स्यामी, आई समझ में? पहली बात तो जो इल्जाम लाण लाग रहा ना, ये सरासर गलत है। अरे तेरी बात बड्डी करण खातर मैं मान लूंगा, चल मन्ने करया गलत काम, पर तेरे की ढाला लुगाई कोनी सताई मन्ने, मेरी लुगाई तै पूछिए, के राजी रह है। रुक जागा। मेरी लुगाई भाई, तन्ने के मतलब है? चाहे सताऊं और चाहे मनाऊं, हंसाऊं और चाहे रुआऊं, तेरा कोई बीच में मैटर नहीं होना चाहिए, बता दी सै। अरे मेरा राग हटके सै। तू भी मेरे कान जाड़ बीच सकै सै, इसने कोनी कंधा। मेरे तो पैर दे ही मारेगा मुंह पर, सरकारी सूं मैं। मेरे तो कह ले कुछ भी, तेरी सुणन लाग रहा हूं जब का, पर बाबू कानी दीदे काढण की जरूरत नहीं है ना, रैपटे के लिए पिंडी पे लिंडी पड़ेगी। डट जा धनुषधारी, कौन निकला लिंडरी करेगा, मारेगा यो। माणस हो जा भाई, घर बसा ले। ओ बसा ले। राम राम जी। अरे किमे थम ना हो के शर्म, यो चौधरी साहब, अरे के कह? आ जाओ, क्या का चौधरी? और कौन चौधरी? बाबू। हाँ, लिया फैसला किमे आवे समझ में? मैं ठीक नाट्या छोरी तने, पर मेरी मानी नहीं। देख लिया हुआ तमाशा। सबकी इनके न्यू शर्म नहीं कि इनके घर में कोई मेहमान आ रहा है। म्हारे तो ध्यान कोनी पड़्या मौसा। ना बेटा, जो बढ़िया है, जिसे तरह संस्कार है ना, उसे काम करने लग रहे। कोई बात ना मौसा, चाय बनवाऊं हूँ मैं, चाय पी लियो, बैठो आप आराम से। पी राखी थारी चा, पूनम, आजा। न्यू के देखा है? न्यू कुकर लेके जाओगे? मेरी बात सुनो जी। बात सुणन ने कुछ रह ही ना गया। अरे अच्छा। 2 दिन में थमने अपने रंग दिखा दिए कि मैं कोनी बचाई पे। एक मिनट, तेरी बतेरी सुन ली। और तेरी सुन के या छोरी उरा आई थी, सारे ऊपर हो गए ने। और इसने देख भी लिया, इसका लियोड़ा फैसला गलत था, सही था, इस बात का इन्हें बेरा पट लिया। और इब किमें भी कहना तेरा बेकार रहेगा। छोटी मोटी बात तो करा। छोटी मोटी और बड्डी बात किसने कहा करे? नू बता दो तुम मन्ने। तू किस तै बात करना है? चल। चलो चौधरी बाबू। साहब, बसते घरां में हो जा करे थोड़ी मोटी। देख। हजार दे, 50,000 रुपया मोर। हरामजादे, आपसियां है डोलू, आई माड़ी मोटी शर्म ढूंढ का नाश करा दिया तने। अरे उसने करे, मन्ने थोड़ी करे, जान दे रे, 50,000 रुपया मोर लिया, मैं इसी मोल। गवर्नर लाग रहा तो 50,000 रुपये में, आजकल बकरी भी कोनी आंदी। अरे या तो बहू थी। लेके दिखाऊं और कंधा क्षेत्र में धो ले आऊं। ले, ले। देख। बढ़िया ना, अरे बहू लेके बढ़िया। कुत्ते। घर का नाश लाग रहे हैं, करन निर्भागी हैं, हैं? यू है दे, दे।